ꯉꯁꯤꯒꯤ ꯑꯣꯏꯅ ꯔꯥꯅꯤ ꯃꯅꯥꯎ ꯃꯆꯨ ꯁꯪꯕ ꯑꯣꯏꯅ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯁꯦ. ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯑꯣꯔꯦꯟꯖ ꯀꯂꯔꯁꯦ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯍꯥꯞꯄꯤꯔꯅꯤ. ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯍꯥꯞꯄꯤꯔꯅꯤ ꯑꯗꯨꯒ ꯌꯥꯝꯅ ꯍꯥꯏꯕ ꯌꯥꯗꯦ. ꯃꯥ ꯌꯥꯝ ꯑꯍꯥꯟꯕꯗ ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯈꯔ ꯍꯥꯟꯅ ꯌꯦꯡꯕꯤꯔꯅꯤ. ꯁꯤꯗꯩꯗ ꯌꯥꯕ꯭ꯔꯥ ꯌꯥꯗꯕ꯭ꯔꯥꯅ. ꯃꯆꯨꯁꯦ ꯍꯥꯟꯅ ꯍꯦꯟꯖꯟꯈꯤ ꯇꯥꯔꯒꯗꯤ ꯐꯔꯛ ꯇꯥꯅꯤ. ꯑꯗꯨꯝ ꯁꯤꯒꯤ ꯔꯥꯅꯤ ꯃꯅꯥꯎꯁꯦ ꯃꯆꯨ ꯁꯪꯖꯔꯛꯀꯦ. ꯑꯗꯨꯒ ꯃꯥꯒꯤ ꯃꯆꯨꯁꯤꯅ ꯁꯤꯒꯤ ꯀꯂꯔꯁꯦ ꯇꯥꯅꯕ ꯁꯪꯗꯣꯏꯅꯤ. ꯃꯌꯥꯝ ꯌꯦꯡꯃꯤꯟꯅꯁꯦ. ꯍꯥꯞꯆꯤꯟꯖꯔꯒꯦ ꯐꯤꯁꯦ. ꯈꯨꯠ ꯅꯥꯝꯃꯅ ꯁꯨꯝ ꯇꯧꯖꯔꯦ. ꯈꯨꯠ ꯅꯥꯝꯃꯅ ꯇꯧꯕꯅꯤꯅ मचू खर वालनी सुमाइना मचू खर वाटोयदी सुमाइना हापिरनी मचूजे सुमाइना हिदाक खितंग अमुक हापचनबिरनी हिदाक खितंग वाले ये तौरनी हिदाकदी अमुक हापचनबिरनी मा हिदाक खर वाटलबनिना हिदाक यारनी सुमाइ तौदना पे सुमाइना मेपिरगा मा सुंबा यादे सुमाइ सुम मेपिदनी नोंग यांग कन्ना तादना फी सोबसु याद्रे मचू लाक नत्रगदी सुमाइना लेजरे सुंबा मचू संगबजिबुदी दम यानी दुगा फी अंगौबदी सोबा याद्रे मयामना फी मतंग तांग सोइनरगसु मयामना सोबा याददना तौरिनी ना खनबियो मयाम पुनमक्कु सुमाइना लेजरे मचूजे ओजे फौगी ओइनदी मचूजे यारे दो ꯆꯪꯉꯀꯥꯟꯗ ꯃꯥꯁꯦ ꯈꯤꯇꯪ ꯋꯥꯠꯀꯗꯕꯗꯤ ꯃꯥꯜꯂꯦ. ꯑꯗꯣ ꯑꯩ ꯃꯆꯨꯁꯦ ꯐꯤꯅ ꯈꯤꯇꯪ ꯄꯥꯊꯗ꯭ꯔꯒꯗꯤ ꯐꯅꯦꯛꯅ ꯁꯤꯗ ꯂꯩꯖꯔꯦ. ꯐꯅꯦꯛꯁꯤꯒ ꯐꯤꯁꯤꯒ ꯑꯣꯏꯗꯣꯏꯅꯦ. ꯁꯨꯃꯥꯏꯅ ꯂꯩꯖꯔꯦ. स्टी तकपदी नमजहौद्रे. स्टी तकप लोइरे. मयाम रानी मनाव सोबा लोइजरे. मचू संबा सिदा लैजरे.